अलफवा ओ, बेवा बो, बेवा बो, भेवा भो, तेवा तो, थेवा थो, टेवा टो, ठेवा ठो, सेवा सो, पेवा पो, जीमवा जो, जेवा जो, झेवा झो, ञेवा ञो, चेवा चो, छेवा छो, हायवा हो, हायवा हो, दालवा दो, धालवा धो, डालवा डो, डालवा डो, ढालवा ढो, जालवा जो, रेवा रो, रेवा रो, जेवा जो, सीनवा सो, शीनवा शो, सादवा सो, जादवा जो, तोयवा तो, जोयवा जो, आइनवा ओ, गैनवा गो, फेवा हो, फेवा फो, काफवा को, काफवा को, खेवा खो, गाफवा गो, गेवा गो, घेवा घो, ङेवा ङो, लामवा लो, मीमवा मो, नूनवा नो, णु,